ओहरी के जुग रहे, साफ सुथरा लोग रहे। पहिले का लेले बड़ा, पहिले तो एगो बूढ़ के जाए रास्ता धके तो हमने कह दी सर ये की सुन दे बाबा, पुरनका पोखरवा में तो आग लग गइल बा। पोखरा में आग लग गइल बा। आग लग गइल बा, वो घूम के चल जास पोखरा पर। ई दिमाग काम ना करे, इतना सीधा लोग रहे। हाँ, छल कपट ना रहे। हाँ, छल कपट ना रहे, कहे के सेंस हमारी इहे रहल। आ जाके देखत लोग कि भाई पोखरा में तो आग लगले नहीं खे। ये मर्दे कहाँ पोखरा में आग लगल बा, तो एक दो दिन कह के पोखरा में आग लगी तब वो लाठी लेके खोत 3 दिन ले। हमरा कहे कि साला कौन हो, कौना के बेटा हो। जान तारा मर्दे पनिया से कितना गजन बा। हमारा बियाह में मिलल 2 गो चमड़ा के जूता, मर्द सर गइल। हमारा तो फुल पैंट पहनला हो गइल कितना दिन। यहाँ पहना पड़ता उठा के हेले खातिर। हैंग ढीला बा तो हैंग उठा लीले हेल जाइले, लेकिन बड़ा गजन बा मर्दे। ई ना कह जे हमनी के बियाह हो गइल ना, तो अब तो अगुआ आई तो भाग जाई ना। ये गांव में बियाह जल्दी ना हो। हाँ, ई ना कह जे हमारा तार हो गई ना, तो अब सब जगह ना होई। मान ला जे जूना बाड़े हाँ नहीं हो गइल ना, नीलू दीदी के 12 साल के दूगो ना, वो तो भगना न हो तो ओजी से कली है सन। हाँ तो हेपर से ना बुझाई गायबे बा अभी। अब खाली पनिया पकवा के चलते तो एको कोनो उपाय नहीं है। वो जैसे हड़िया रहे तो ऐसा कोनो उपाय नहीं है जी। पनिया निकाले के उपाय थोड़े बा, पनिया के उपाय बा ना ला, और पानी रोक दे के उपाय बा। कि में यारू हो पुतला बना के धरेली सन केंगा जोग टोटरम होला तो उ करेला के बा कि ना। बा बहुत लोग बा हो उहे ना करावल जाओ। एकम कोयरी के मेहरारू करेली। बाप तो बड़ा गाड़ी देलन। गाड़ी देवेला उहो तो उनका मेहरारू टोटरम कह देवेली। तो मर्द मेहरारू कलाकार बालू, मर्द के फेकल तो पानी आ जाई, आ मेहरारू से कहल जाई तो पानी रोक दे। सब कहानी हो। अरे माने हो गइल तो ठीक बा, हमरा तो ये बुझाला। लेकिन हमनी के मौजो लेवे खातिर फेंकले बानी से जय हाली तो हाली पानी भइल बा। ओहू में जेकरा हाथ में सौंस बा उहे हड़िया फेंकी तो पानी होई। जगह देखत देखले कटोरवा हाकेला सब लोग आ केहू के चलबे ना करे। हाँ हाँ उहे हाल बा। चुरिया उरिया में कटोरा आंक वाला तवन। हाँ वो कटोरवा बड़ा तेज चल रहा अपने मने। चल रहा ई सब अब खत्म भइल जाता का। बहुत चीज खत्म हो जाता।